हरियाणवी बारात। हरियाणवी बारात एक रंगीन और ऊर्जावान समारोह है, जो हरियाणा की संस्कृति और परंपराओं को प्रदर्शित करता है। यह समारोह विवाह के अवसर पर आयोजित किया जाता है, जब दूल्हे की बारात दुल्हन के घर जाती है। हरियाणवी बारात की विशेषताएं। एक, रंगीन और ऊर्जावान। हरियाणवी बारात एक रंगीन और ऊर्जावान समारोह है, जिसमें लोग नाचते गाते और ढोल नगाड़े की धुन पर झूमते हैं। दो, पारंपरिक वेशभूषा। हरियाणवी बारात में लोग पारंपरिक वेशभूषा पहनते हैं, जैसे कि दूल्हा कुर्ता पजामा और साफा पहनता है, जबकि दुल्हन लहंगा चोली और घूंघट पहनती है। तीन, संगीत और नृत्य। हरियाणवी बारात में संगीत और नृत्य का महत्वपूर्ण स्थान है। लोग ढोल नगाड़े की धुन पर नाचते हैं और विभिन्न प्रकार के नृत्य करते हैं। चार, पारंपरिक खाना। हरियाणवी बारात में पारंपरिक खाना परोसा जाता है, जैसे कि सरसों का साग, मक्की की रोटी और दही के वड़े। पाँच, आनंद और उत्साह। हरियाणवी बारात एक आनंदमय और उत्साही समारोह है, जिसमें लोग अपने दोस्तों और परिवार के साथ मिलकर आनंद लेते हैं। हरियाणवी बारात के कुछ प्रमुख कार्यक्रम। एक, बारात की शुरुआत। बारात की शुरुआत दूल्हे के घर से होती है, जहां दूल्हा अपने दोस्तों और परिवार के साथ मिलकर बारात की तैयारी करता है। दो, बारात का आगमन। बारात दुल्हन के घर पहुंचती है, जहां दुल्हन के परिवार के लोग दूल्हे और उसके परिवार का स्वागत करते हैं। तीन, मिलाई। मिलाई एक पारंपरिक कार्यक्रम है, जिसमें दूल्हा और दुल्हन के परिवार के लोग एक दूसरे का स्वागत करते हैं और उपहार देते हैं। चार, फेरे। फेरे एक पारंपरिक कार्यक्रम है, जिसमें दूल्हा और दुल्हन अग्नि के चारों ओर फेरे लेते हैं और एक दूसरे के साथ विवाह के बंधन में बंधते हैं। इस प्रकार हरियाणवी बारात एक रंगीन और ऊर्जावान समारोह है, जो हरियाणा की संस्कृति और परंपराओं को प्रदर्शित करता है। हरियाणवी बारात। हरियाणवी बारात एक रंगीन और ऊर्जावान समारोह है, जो हरियाणा की संस्कृति और परंपराओं को प्रदर्शित करता है। यह समारोह विवाह के अवसर पर आयोजित किया जाता है, जब दूल्हे की बारात दुल्हन के घर जाती है। हरियाणवी बारात की विशेषताएं। एक, रंगीन और ऊर्जावान। हरियाणवी बारात एक रंगीन और ऊर्जावान समारोह है, जिसमें लोग नाचते गाते और ढोल नगाड़े की धुन पर झूमते हैं। दो, पारंपरिक वेशभूषा। हरियाणवी बारात में लोग पारंपरिक वेशभूषा पहनते हैं, जैसे कि दूल्हा कुर्ता पजामा और साफा पहनता है, जबकि दुल्हन लहंगा चोली और घूंघट पहनती है। तीन, संगीत और नृत्य। हरियाणवी बारात में संगीत और नृत्य का महत्वपूर्ण स्थान है। लोग ढोल नगाड़े की धुन पर नाचते हैं और विभिन्न प्रकार के नृत्य करते हैं। चार, पारंपरिक खाना। हरियाणवी बारात में पारंपरिक खाना परोसा जाता है, जैसे कि सरसों का साग, मक्की की रोटी और दही के वड़े। पाँच, आनंद और उत्साह। हरियाणवी बारात एक आनंदमय और उत्साही समारोह है, जिसमें लोग अपने दोस्तों और परिवार के साथ मिलकर आनंद लेते हैं। हरियाणवी बारात के कुछ प्रमुख कार्यक्रम। एक, बारात की शुरुआत। बारात की शुरुआत दूल्हे के घर से होती है, जहां दूल्हा अपने दोस्तों और परिवार के साथ मिलकर बारात की तैयारी करता है। दो, बारात का आगमन। बारात दुल्हन के घर पहुंचती है, जहां दुल्हन के परिवार के लोग दूल्हे और उसके परिवार का स्वागत करते हैं। तीन, मिलाई। मिलाई एक पारंपरिक कार्यक्रम है, जिसमें दूल्हा और दुल्हन के परिवार के लोग एक दूसरे का स्वागत करते हैं और उपहार देते हैं। चार, फेरे। फेरे एक पारंपरिक कार्यक्रम है, जिसमें दूल्हा और दुल्हन अग्नि के चारों ओर फेरे लेते हैं और एक दूसरे के साथ विवाह के बंधन में बंधते हैं। इस प्रकार हरियाणवी बारात एक रंगीन और ऊर्जावान समारोह है, जो हरियाणा की संस्कृति और परंपराओं को प्रदर्शित करता है।